एक लड़का और जिसकी शादी दिल्ली जैसे बड़े शहर में हो जाती है और वो ड्यूटी बाहर करता था, जैसे जयपुर। अचानक वा जयपुर था और वा अपने पीहर थी। पहले टेलीफोनों की भी सुविधा कम थी। वा अपने घर आली अर घर पे घरवाली नहीं, जैसे तैसे खबर पहुंचाई कि मैं घर पे हूं और तू अपने पीहर। वा सुनते ही संदेशा अर भाज ली। दिल्ली ते बैठ ली कहां? बहरोड। और बहरोड पुल के नीचे खड़ी खड़ी इंतजार कर रही। शाम ने बज ली 8, सवारी कोई नहीं मिले, कोई सवारी ना मिले। मेरा जैसा एक बदमाश तांगे वाला जो एक क्वार्टर पी रहा और तांगे में बैठा और गाना गावे, हाथ में सिगरेट। और जब वा छोरी देखी तो और जोश में भर गया, गाना भी कसूता याद आ गया। हाँ, हाय ओ मेरी महबूबा, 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 ओ मेरी महबूबा, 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 तुझे आना हो तो आ, तुझे जाना हो तो जा, तुझे आना हो तो आ, तुझे जाना हो तो जा, तुझे आना हो तो आ, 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 आ जा। आ। आ गई। आ गई। और आजा। ओ तांगे वाले। हाँ मैडम। कहाँ जाएगा? बता, कहाँ ले जाएगी? मुझे अपनी ससुराल जाना है। हाँ, आज रात मन्ने भी ओड़े ठहरा ली है। मैं ठहराने को ना ले जा रही तुझे। या तो एक काम कर। हाँ। आज की रात तू मन्ने ठहरा ले। हाँ। या तू मेरे ठहर जा। मुझे तो ऐसा लगे तूने पी रखी लगे। नहीं, दो घूंट। सिर्फ दो घूंट? दो घूंट पिला दे साकिया। कि किसी को सुबह का चस्का तो किसी को शाम का चस्का। अच्छा। किसी को आम का चस्का तो किसी को चाम का चस्का। और मैडम, 5 बजते ही हमारा दोष नहीं, हमें तो सिर्फ दो घूंट जाम का चस्का। ओए मजनू, काम की बात कर रही हूँ मैं। 5 बज लिए। हैंग हो लिया ये तो। कि दिन में सितारे अच्छे नहीं लगते, दुनिया के नजारे हमें अच्छे नहीं लगते। शायर भी है। कि दिन में चांद के सितारे अच्छे नहीं लगते, दुनिया के नजारे अच्छे नहीं लगते। ए कवारो, अपने माँ बाप से कहो कि अब हम कवारे अच्छे नहीं लगते। देख तांगे वाले, दिखा। मेरे पास फालतू समय नहीं है। समय नहीं है? सुबह से ये टाइम हो गया, कोई भी सवारी नहीं मिली। असली बात बता। असली बात ये है कि मुझे अपनी ससुराल जाना है। कहाँ? कहाँ ले चलेगा? तू बता, कहाँ है ससुराल? मन्ने के बेरा तू कित ब्याही है? दुनवास जाना है। हैं? दुनवास है? सच में? बिल्कुल। दुनवास जाना है। अरे मन्ने पड़ोसी गांव तन्ने बेरा है? कौन सा? हैं? कौन सा? तन्ने बेरा कोनी? आसपास के गांव नहीं जानती? मैं घर से बाहर नहीं निकलती। जो मेरा पियाजी है ना, वो थोड़ा शक्की इंसान है। मैं नजदीक का हूँ, वो सामदा है। तो फिर मुझे तेरे एड्रेस से क्या लेना है? बस मुझे इतना मतलब है कि मुझे दुनवास जाना है और सुबह से ये वक्त हो गया, कोई सवारी नहीं मिली। देख, हाथ जोड़े की बात है, मुझे मेरे घर छोड़िया। बैठ। बैठा। बैठ। बता, कहाँ बैठेगी? तांगे में बैठूंगी। आगे, पीछे, बीच में? हैं? ये कौन सी सीट है? और क्या, तीन सीट। तीन सीट है। पाछे। हाँ। आगे। किराया कैसे कैसे है इनका? बीच में। किराए भी सिर्फ तीन है। कैसे? पाछे बैठेगी। हाँ। तो रुपए 500 लूंगा। अच्छा, इतना महंगा किराया? पाछे के 500। मन्ने के बेरा तू पाछे के करेगी? 500 रुपया लूंगा, अपना तांगा चलाऊंगा, मन्ने तू पीछे बेशक कुछ भी करिए। अच्छा। आगे बैठेगी? बीच में बैठेगी? बीच में। रुपए 250। इतना फर्क? और का, हाथ तो पहुंच जाएगा वहां तक। और आगे बैठेगी? हाँ। 0/0। मुझे तेरी नीत ठीक नहीं लगती। नीत ठीक ना तो जा किसी चल, तू 500 रुपए ले, मैं पीछे ही बैठूंगी। मेरी बात सुन ले जरा। सुना। हो बिठा ले मन्ने तांगे में। हाय, बैठ मेरे तांगे में। तू बीमार तो नहीं है? तन्ने कहाँ मारया है? अगर ऐसी हरकत करेगी तो पता नहीं कहाँ कहाँ लगेगा तेरे। तुझे जान से मार दूंगी। अभी गाना चल रहा था ना, 12 की 12 भीतर तरवावेगी। हाँ। बिठा ले मन्ने तांगे में। बैठ मेरे तांगे में। बिठा ले मन्ने, बिठा ले मन्ने, बिठा ले मन्ने तांगे में, बिठा ले मन्ने तांगे में, मन्ने जाणा है ससुराल। किराया के लेवे तू, किराया के लेवे तू, किराया के लेवे तू, किराया के लेवे तू। अरे बैठ मेरे, बैठ मेरे, बैठ मेरे तांगे में, बैठ मेरे तांगे में, छोरी कती करे मत टाल। किराया के देवे तू, किराया के देवे तू, किराया के देवे तू, किराया के देवे तू। एक बात है मैडम। हाँ। सिस्टम तो ठीक है तेरा। नीत बड़ी खराब है। ना, कुछ गलत कहा मैंने? तूने कुछ सही भी नहीं कहा। नहीं, गलत भी नहीं कहा, बता। मेरी बात सुन ले। सुना। जो तू इतना किराया मांगे है ना, हाँ। इतने किराए लायक तेरा तांगा नहीं है। कोई बात नहीं, मत बैठ। मैं क्या तेरे तो जबरदस्ती करूँ, तू बैठ। अरे मजबूरी है, जब ही तो गधे को बाप बनाना पड़ रहा है, नहीं तो तू कहाँ और मैं कहाँ। हाँ, तो तू कहाँ और मैं कहाँ? मैं कहाँ? तू कहाँ, तू यहाँ। तेरे बाप की फैक्ट्री है, तू यहाँ। तो जा। सुन ले। सुना। मैं कब की बाट देख रही, ना कोई मिली सवारी। मेरा भी तांगा खाली, आ पास बैठ मेरे प्यारी। मेरा भी तांगा खाली, आ पास बैठ मेरे प्यारी। कहाँ है तेरा ध्यान? अरे घोड़ा ते कहूँ। कहाँ है तेरा घोड़ा? घोड़ा बैठा है। कौन सा है? हाँ? हाँ, लाल लगाम। तेरा घोड़ा बुढ़ा लग गया। बुढ़ा हो लिया तेरा घोड़ा। हैं? ये बुढ़ा, हाथ भी मत फेर दिए ऊपर। तेरा घोड़ा बुढ़ा लागे, यो देर लगा दे भारी। ये बात हवा से करता, हाँ। ये बात हवा से करता, हाँ। तने खोल सुना दूं सारी। ये बात हवा से करता, तने खोल सुना दूं सारी। रुकेगा ये, रुकेगा ये, रुकेगा ये अधबर में, रुकेगा ये अधबर में, कदी मंदी पड़ जा। मैडम। सुबह से ये टाइम हो गया, दिन छिपने वाला है। तो कोई बात नहीं। मुझे मेरे घर पहुंचा दे। घर पहुंचा दूंगा। तेरी बहुत बहुत मेहरबानी होगी। बहुत बहुत मेहरबानी जो आज की रात तू मेरे तांगे में बैठी है। हम्बे, बहुत बहुत मेहरबानी होगी तेरी। बहुत बहुत मेहरबानी। मन्ने दूर घणा जाणा सै, दिन छिप गया होया अंधेरा। चाहे कितनी भी दूर जाइए, तन्ने ना एकली छोड़ूंगा। हाँ। तन्ने ना एकली छोड़ूंगा। हाँ। विश्वास तू कर ले मेरा। तन्ने ना एकली छोड़ूंगा, विश्वास तू कर ले मेरा। मन्ने रात में तू छोड़ेगा, मन्ने रात में तू छोड़ेगा, कदी कर देगा अंधेरा। रात में मैं किसी न किसी के घर नहीं छोड़ा करता। क्यों? मैं तो जब छोड़ा करता हूँ जब सूर्य निकलता है। अच्छा। कुछ अपना ही खोऊंगा, हाँ। कुछ अपना ही खोऊंगा, हाँ। बता के कर लूंगा तेरा। कुछ अपना ही खोऊंगा, बता के कर लूंगा तेरा। धर्म मेरा, धर्म मेरा, हाँ। धर्म मेरा घट जागा। धर्म मेरा घट जागा। धर्म मेरा घट जागा, मेरा कर देगा बुरा हाल, किराया के लेवे तू। किराया के लेवे तू, किराया के लेवे तू, किराया के लेवे तू। ओए होए। ओ भाई। ओए, ओ ताली मार दे, ताली। ओ, ओ ताने वाले। और क्या कहना चाचा? तेरा किराया घणा महंगा है। तो मैं कद कहूँ तू महंगे वाले में बैठ, तू सस्ते वाले में बैठ। कोई और तांगा यहाँ नहीं है, इसलिए हैं? तेरे ही तांगे में बैठना पड़ेगा। बैठ मत बैठ, मैं कद कहूँ तू मेरे में बैठ। तेरा महंगा पड़े किराया, सब खोल के मन्ने बता दे। हाय, ना तेरे ते पैसे मांगू, हाँ। ना तेरे ते पैसे मांगू, दो प्यार के बोल सुना दे। ना तेरे ते पैसे मांगू, दो प्यार के बोल सुना दे। मन्ने साफ दिख रहा छोरे, मन्ने साफ दिख रहा छोरे, ना तेरे ठीक इरादे। हाय, ना कुआ खाली होता, हाँ। ना कुआ खाली होता, अच्छा। मन्ने दो घूंट पिला दे। ना कुआ खाली होता, मन्ने दो घूंट पिला दे। निगाह तेरी, हाँ। निगाह तेरी, निगाह तेरी सीधी सै। अम्बे, अपनी बड़ाई अपने आप कर रहा है मेरी। हाय, निगाह मेरी सीधी सै। निगाह तेरी तिरछी सै। हाँ? तिरछी है तेरी निगाह, बेंगा है तू बेंगा। निगाह तेरी टेढ़ी सै, हाँ? निगाह तेरी टेढ़ी सै, तेरी आंख नशे में लाल, किराया के लेवे तू, किराया के लेवे तू, किराया के लेवे तू, किराया के लेवे तू। हाय, बैठ, ए, बैठ, ए, बैठ मेरे तांगे में। बैठना। यो, एक मिनट रुक जा। बैठना ना बैठना। यो घोड़े का काम तू कहाँ से दिखा रहा है? ना बैठना ना बैठना। तेरा घोड़ा तो बिगड़ लिया। यूं बता, बैठे ना बैठे? ना बैठूं। हैं? ले जाऊं फिर? चल घोड़ा चल, कोई और सवारी देखेंगे। तेरा घोड़ा नहीं जा सकता। हम चाले। जा, जा, जा। तेरे जैसे बतेरे तांगे वाले आएंगे यहाँ। हाँ? ये राजपाल पंच जी आ रहे हैं लुहाना से तांगा लेके, इनके में चली जाऊंगी। हाँ, तांगा कोन्या, ये तो थ्री व्हीलर ले रहे हैं। हाँ, कुछ भी है, सवारी तो है। सुन ले मेरी बात। हाँ। मत ऐसी वैसी समझे, मैं भले घरा की छोरी। भले घरा की? बिल्कुल। तू भले घरा की? हाँ। तेरी शादी ने कितने दिन हो गए? 5 साल। 5 साल, यानी तू शादीशुदा है? दिखते नहीं तुझे? हाँ? अरे, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम है? ये तुझे लक्ष्मण रेखा नहीं दिखती? हाँ, हाँ, यो लाल बत्ती दिख तो रही। मैं तो कह रहा, ये हेडलाइट कहाँ तक जल रही है? हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम है। अच्छा। हमें तो आज रात्रि को सवारी भी ऐसी मिली जिसका पहला भी खसम है। तू क्या चाहवे? यानी तू शादीशुदा है? बिल्कुल। अच्छा, शादीशुदा। तो सुन मेरी बात। मत ऐसी वैसी समझ। पहले मेरी बात सुन। अगर तू सहारेदार है तो बेसहारे हम भी नहीं। हाँ। अगर तू सहारेदार है तो बेसहारे हम भी नहीं। और मैडम, तू अगर शादीशुदा है ना, तो कवारे हम भी नहीं। मैंने तो तुझसे पूछा नहीं कि तू कवारा है या शादीशुदा है। अपनी बात। मत ऐसी वैसी समझे, मैं भले घरां की छोरी। मैं भी हूँ अच्छे घर का। ओहो। मैं भी हूँ अच्छे घर का, मेरे घर में सुंदर गोरी। मैं भी हूँ अच्छे घर का, मेरे घर में सुंदर गोरी। तू छोरे मन्ने बता दे, तेरी क्यूकर नीत चटोरी। हरे राम फैसला सीधा, हरे राम फैसला सीधा, उसकी हंसना है कमजोरी। हरे राम फैसला सीधा, उसकी हंसना है कमजोरी। सुरेश चंद। क्या करूं? सुरेश चंद गा देने।